सिंध पुकारे पई सिंधू खे बचायो। जॾहिं अॼु पाण आहियूं मरी जे पहाड़नि में अयूबिया अॼु पॉइंट आहे नेशनल पार्क, पर उते अचो त हिकिड़ो सिंध सां वचन कयो। सिंध पुकारे थी असांखे ऐं असीं सिंध सां वचन था कयूं। जॾहिं बि तो पुकारियो अमर, जॾहिं बि तो पुकारियो अमर, असांजा सीस तुंहिंजे झोल में ईअं किरनि जीअं मींहुं सावणी वसे, जीअं मींहुं सावणी वसी थरनि भरनि मथे करे थो सावकूं ऐं मिलनि थियूं गुलनि फुलनि खे ज़िंदगियूं नयूं। असांजे रत जी फुड़ी फुड़ी मझां, असांजे रत जी फुड़ी फुड़ी मझां, तुंहिंजे ठोठ छातियुनि जा जर ईअं वहनि सिंधू वहे जी सावणी में पंहिंजे मौज सां। असां खां पोइ अचे नसुल, असां खां पोइ अचे नसुल, उहा उहा करे करे मरे न को, सुॾकी सुॾकी फटकी फटकी दम ॾिए न को, ग़ुलाम बणिजी कंहिंजी झोल में जीए न को, असांजी पंहिंजे पोइरनि मथे थुके न को। असां खां पोइ अचे बि जो, असां खां पोइ अचे बि जो, कींझर समान तुंहिंजे छातियुनि जे जर मझां। असां खां पोइ अचे बि जो, कींझर समान तुंहिंजे छातियुनि जे जर मझां। चुस्कियूं भरे भरे वठे जनम नओं, कढीअ कंवर गुलनि जियां टिड़ी पवे टिड़ी पवे टिड़ी पवे। असां खां पोइ अचे बि जो, असां खां पोइ अचे बि जो, जॾहिं बि तो पुकारियो अमर। सिंध सां इहो वचन था करियूं। जॾहिं बि तो पुकार, अॼु सिंध पुकारे पई सिंधू खे बचायो। जॾहिं बि तो पुकारियो अमर, असांजा सीस तुंहिंजी झोल में ईअं किरनि जी मींहुं सावणी वसे। जॾहिं बि तो पुकारियो अमर, जॾहिं बि तो पुकारियो अमर। सिंध सां वचन आहे, वाइदो आहे। जॾहिं बि तो पुकारियो आहे, असांजा सिरड़ा हाज़िर आहे। इहा ई असांजी दौलत आहे।